होरमारिन जोहार, ओलग्गी। इन्ना नाम एरोत कुँड़ुख़ भाषा गही जेएसएससी सिलेबस, जेएसएससी सीजीएल गही सिलेबस एरोत। इया एरोत का एन्दरा एन्दरा जेएसएससी सीजीएल नू मिनी। गुचा ओरे नन्दत जेएसएससी सीजीएल गही सिलेबस। इया बरई व्याकरण ती, व्याकरण ती बरई नाउन, यानी कि संज्ञा, सर्वनाम, विशेषण, वचन, पुरुष, विलोम शब्द, काल, मुहावरे, पहेली, कहावत, इबड़द बरई। तो एन जोक जोक वीडियो इया अपलोड नंजकन चिकरदन, इया ती नीम एरा ओंगदर, जैसे संज्ञा मंजा केरा, सर्वनाम, विशेषण, वचन, इबड़ा अपलोड नंजका रई, इबड़न एरा ओंगदर, इबड़ा, और फिर एकदा एकदा वीडियो मल्ला अपलोड नंजका, अदिन अपलोड ननोन चिओन। नीम चैनल सब्सक्राइब ननके, अरा लाइक ननके वीडियो, सब्सक्राइब ननोर होले वीडियो एन एकदन अपलोड ननोन आद ख़क्खरते रओ निमा, तो सब्सक्राइब नना लगे अमके मोधरा। और दूसरा नू रई साहित्य, कुँड़ुख़ लोक साहित्य गही अर्थ एन्दरा मनी, परिभाषा एन्दरा मनी, इदी गही उद्भव एकासे मंजा अरा विकास एकासे मंजा, इदी गही भी नीम ख़क्खरओ कालो वीडियो। और लोकगीत, लोकगीत नू बेंजा डंडी, लोकगीत यानी कि मने लोकगीत, यानी कि डंडी, बेंजा डंडी, लुचकी डंडी, तोकना डंडी, ख़द्दी डंडी, करम डंडी, असारी डंडी, यानी कि नम्है जो बेड़ा सिरा जो डंडी रई, अबड़ा ही पत्त नू भी अख़ना मनो। और नेक्स्ट रई कुँड़ुख़ शिष्ट साहित्य। शिष्ट साहित्य एन्दरा नू इदिन हूँ तेंगोन एन, शिष्ट साहित्य नू नाटक, उपन्यास, कहानी, शहीद, और मंजा केरा निबंध, कविता, यात्रा वृत्तांत, इदी गही उद्भव विकास अरा इबड़ा गही विशेषता एन्दरा मनी, इबड़न गही तेंगना गही एन इया तेंगोन निमा, तो इदिन नीम ईद है कि कुँड़ुख़ सीजीएल जेएसएससी गही सिलेबस। तो ईद मंजा केरा सीजीएल जेएसएससी गही सिलेबस कुँड़ुख़ भाषा गही रीजनल लैंग्वेज, नेखा नेखा कुँड़ुख़ भाषा रई। तो वीडियो निमा ख़क्खरते रओ इबड़ा ही पत्त नू। चैनल नू ने पुना रअदर होले चैनल सब्सक्राइब ननके चिके, अरा लाइक और शेयर हूँ ननके चिके, ताकि ने बलनर अबड़ा आलर भी नम्है कुँड़ुख़र भी एरर दरा अख़ोर, अबड़ार ले सिखरआ गे ख़क्खरओ इया ती। तो जोक वीडियो अपलोड नंजका रई अदिन एरके, और एन जोक वीडियो फिर अपलोड ननोन चिओन इबड़ा ही पत्त नू कमआ कमआ दरा। नीम इया ती एरर दरा सिखरआ ओंगदर अरा अख़आ ओंगदर। ठीक, तब सिलेबस गही पत्त नू इवंदम। होरमारिन फिर से एक बार जोहार अरा वीडियो एरा गे धइन।